बित्ताज व साहिबिल इज्जत वल वक़ार सलवातुल्लाहि व सलामुहु अलैहि व अला आलिहि व सहबिहिल मुहाजिरीन वल अंसार। अम्मा बाद फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। लक़द रआ मिन आयाति रब्बिहिल कुबरा। सदक़ल्लाहु मौलानल अलीयुल अज़ीम। इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि व सल्लिमू तस्लीमा। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला नबिय्यिना मुहम्मद व अला आलिहि व अस्हाबिहि अजमईन। प्यारा दोस्तों, अल्लाह रब्बुल आलमीन जल्ल शानुहु शाला सां सभिनी खे हिदायत नसीब फरमाए। दुनिया में शल ईमान सां रहाए, वरी शल ईमान सां लॾाए। दुनिया में सोहणे सरदार मदनी ताजदार सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे दर जी ग़ुलामी नसीब फरमाए। आखिरत में उन महबूब जी ज़ियारत, शफ़ाअत ऐं पाड़ोश नसीब फरमाए। अज जंहिं बाबरकत महफ़िल में असीं हाज़िर थिया आहियूं, रब करीम शल हिन महफ़िल जे रहमतुनि ऐं बरकतुनि मंझां असांजूं झोलियूं भरपूर फरमाए। यकीनन अल्लाह जे क़ुरान जी महफ़िल, अल्लाह जे वलियन जे उर्से पाक जी महफ़िल, नेकी वारी महफ़िल भलाई खां ख़ाली न हूंदी आहे। अहिड़ी महफ़िल में अचण वारो, शरीक थियण वारो ख़ाली हथें न मोटंदो आहे, कुझु न कुझु हासिल करे मोटंदो। के महफ़िलूं अहिड़ियूं हूंदियूं आहिनि जिन में इंसान ईंदो आहे त खटियल बाज़ी हाराए मोटंदो आहे, पर हिननि महफ़िलुनि में इंसान हारियल हुजे त बि खटी मोटंदो आहे। तव्हां ॾिसो था कि अल्लाह जा बाना किथों किथों को आया है, कि पैदल पंध आया है, कि सवारियुनि ते आया है, पर अहिड़ी महफ़िलुनि जे अंदरि हिकु अहिड़ी मख़लूक बि ईंदी आहे जिन खे असांजूं अखियूं नथियूं ॾिसनि। मदीने वारे मीर सोहणे सरदार गवाही ॾिनी, मज्तमा क़ौमुन फी बैतिन मिन बुयूतिल्लाह यतलून किताबल्लाह व यतदारसूनहु फीमा बैनहुम। कि कौम, कबीलन जा माण्हू, मुख़्तलिफ़ ज़ातियुनि जा माण्हू अल्लाह जे घरनि मां कंहिं घर में गॾिजी अल्लाह जो क़ुरान सिखंदा ऐं सेखारींदा आहिनि, क़ुरान ॿुधंदा ऐं ॿुधाईंदा आहिनि, इन महफ़िल में शरीक थींदा आहिनि। त मदीने वारे ताजदार फरमायो, इल्ला नज़लत अलैहिमुर रहमा, इन्हनि जे मथां अल्लाह जी रहमत नाज़िल थींदी आहे। इन्हनि ते अल्लाह जी, ॻाल्हायो, इन्हनि ते अल्लाह जी रहमत नाज़िल थींदी आहे ऐं इन्हनि जे दिलयुनि ते इत्मीनान ऐं सुकून तारी थींदो आहे। सच ॿुधायो त हिन महफ़िल में सुकून अचे थो या न? कंहिंखे सुकून आयो आहे? सरकार त फरमाइनि त इन महफ़िल जे अंदरि अल्लाह जे मलाइकनि जो नुज़ूल थींदो आहे। ये मलाइक इन महफ़िल खे घेरो करे वठंदा आहिनि। वज़करहुमुल्लाह फी मन इंदह, अल्लाह
वक्त जा मखलूक आ, इन्हनि बाननि खे अल्लाह उन्हनि वटि यादि कंदो आहे। रब्बुल आलमीन जल शानू पंहिंजे मुक़र्रर फ़रिश्तनि जे अंदरि, नबीअनि जे रूहनि वटि, पैगंबरनि जे अरवाहनि वटि इन्हनि बाननि खे रब यादि कंदो आहे जेके पधरे ते वेही रब जे क़ुरान खे ॿुधनि। वदा अॼु जेकॾहिं तूं सुहिणे सैयद हैदर शाह बुखारी जे पिड़ ते ज़मीन ते वेठे अल्लाह जो क़ुरान थो ॿुधी त अर्शन ते रब बि तोखे मलाइकनि जे अॻियां यादि करे रही। पोइ खटी या न जी, पोइ हीअ महफ़िल भली या हूअ महफ़िल भली जंहिंमें ॻाइण ऐं वॼाइण ऐं ढोल धुकड़ हुजनि? हा, हीअ महफ़िल भली या उहा व्याज वारी टोली भली? हा, ताश जे पतन वारी टोली जिते सॼी रात गुज़री वई, मुसलमान पतन ते वेठो आहे सॼी रात। अरे पंहिंजे क़ीमती ज़िंदगी खे, पंहिंजे हीरनि ऐं मोतियुनि ऐं माणकनि खां वधीक क़ीमती ज़िंदगी खे तूं खूह में उछलाईंदो वञे? इहो तुंहिंजो अकुल आहे? पुट तवज्जो फरमायो, हीअ असांजी ज़िंदगी हर ॾींहुं हर रात हीरनि मोतियुनि माणकनि खां वधीक क़ीमती। जीअं हार हूंदो आहे न, मोतियुनि जो हार हूंदो आहे, हिकिड़े धागे में परोयल हूंदो आहे, धागो ओचितो टुटी पवे, मणियो मणे ते किरंदो वेंदो किरंदो वेंदो। केतिरी बि डिघी डोर हुजे, केॾो बि डिघो हार हुजे, पर जो मणियो मणियो किरे थो पियो त नेठि खुटी वेंदा। मुंहिंजा दोस्तो, जॾहिं असां अंबर जे पेट में रब असांजी तख़लीक़ कई हुई न, उन वक़्तु असांजे मौत जो फ़ैसिलो थी चुको त हिन माण्हू जी ज़िंदगी हेतिरा साल, हेतिरा महीना, हेतिरा कलाक, हेतिरा मिंट, हेतिरा सेकंड। इहो हीरनि जो हार रब तुंहिंजे ॻिची में विधो। जॾहिं तूं ॼाणे न, उनजो धाॻो टुटी पियो, हाणे इहो मणियो मणियो किरे थो। रात गुज़री वई, ॾींहुं गुज़री वियो, हफ़्तो गुज़रियो, महीनो गुज़रियो, हर लम्हो मूंखे मौत ॾे वेझो कंदो थो वञे। अमर थी चवे त मुंहिंजो बच्चो वॾड़ो थींदो, अम्मा थी मुरादूं पई पंहिंजे मन में आणे, दुआऊं थी घुरे त मुंहिंजो बच्चो वॾड़ो थींदो, शादी कंदो, मुंहिंजो बच्चो औलादी याली थींदो। पर अम्मा खे इहा ख़बर न आहे त मुंहिंजे बच्चे जी हर रात हुनजे ज़िंदगी मां खुटी रही आहे, हर ॾींहुं हुनजे ज़िंदगी मां खुटी रहियो आहे। कल कोन पवंदी जो मणिया पूरा थी वेंदा ऐं इज़राइल जा हथ ॻिची में पइजी वेंदा। ओ पखी परदेसी अड़ा वेठायूं उॾाणा, पखी परदेसी अड़ा वेठायूं उॾाणा, करे मल पूरी चुगी वठ के दाणा, पखी परदेसी अड़ा वेठायूं उॾाणा। कादे तुंहिंजा मारू, कादे तुंहिंजा मारू छॾे विया बाणा, पखी परदेसी अड़ा वेठायूं उॾाणा। बोल तुंहिंजो अबो काॾे वियो, तुंहिंजी अम्मा काॾे वई, तुंहिंजा मारूअड़ा काॾे विया, तुंहिंजा भाइर काॾे विया, तुंहिंजा अज़ीज़ यार संगती साथी काॾे हलिया विया। जन सारी दल मुंहिंजो रूह सेता भञी वियम भेरड़ा, ओ चालणो आया जनरीअ
कंदियूं ॾाढा ॾींहड़ा के दुखे जन सारी दल मुंहिंजो सेता बनी में बेरड़ा चो सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह। हजरत मौला अली शेर जली फातिह खैबर नबी जो बिरादर तो बुधो तो ने सोहणे जे विलादत जी निस्बत भी हिन महीने सां मुझे सोने हैदर करार मौला अली शेरे खुदा जी तालीम के त बुध अली जा फज़ाइल भी बुधई अली जा फज़ाइल उन जो शान भी बुधई पर हाणे वरी अली सोने जी तालीम भी बुध त सेखारे छा वियो जेकॾहिं हज़ारे ज़बानूं हुजनि मौला अली जी तारीफ़ कंदियूं रहनि ज़िंदगियूं पूरियूं थी वेंदियूं अली जी वाखाण खुटण जी नाहे पर केॾी महिल हिन ॻाल्हि ते बि गौर कयूं त उन शान वारे अली असांखे छा सेखारियो कुझु हिन ॻाल्हि ते बि गौर कयूं न अली ख़ुदि त शान वारो आहे पर असांखे छा ॾेई वियो असांखे छा सेखारे वियो हींअर मदीना शरीफ़ में मां वियुसि कुतुब खाने ते किताब वठण जे लाइ ख़रीद करण जे लाइ वियुसि साम्हूं हज़रत मौला अली शेर ख़ुदा जो दीवान रखियो मूं ख़रीद कयो उन में हज़रत अली जी शाइरी जमा थियल हज़रत अली अल मुर्तज़ा शेर ख़ुदा बहितरीन अरब जो बहितरीन शाइर हुयो हज़रत अली जी शाइरी खुदा जो कसम हिकिड़ो हिकिड़ो लफ़्ज़ मुंहिंजे सोणे हैदर करार जो हीरनि माणकनि खां वधीक क़ीमती हज़रत मौला अली जो शेर मूंखे यादि थो अचे या मन बदुनिया हुश्तगल कद गर्रहू तोलुल अमल या मन बदुनिया हुश्तगल कद गर्रहू तोलुल अमल अल मौत याती बग़ततन वल क़ब्र संदूकुल अमल मौला अली हैदर करार सा फरमाया ओ दुनिया में मगरूर रहने वाला ओ दुनिया में गाफिल रहने वाला तोखे डिघियुनि उमेदुनि गाफिल बनाए छॾियो आहे डिघा मनसूबा ठाहियूं वेठोई अञा हीअं कयां अञा हीअ ज़मीन वठां ही दुकान ठाहियां अञा शादी कयां पुट थियनि ही मनसूबो ही ॻाल्हि साईं फरमाइनि था तोखे डिघियुनि उमेदुनि गाफिल बनाए छॾियो आहे तोखे ख़बर न आहे त मौत ओचितो अची वेंदुई तोखे पुछंदो ई कोन तोखे अॻ में आगाह कोन कंदो त मां फलाणे ॾींहुं ईंदुसि ओचितो तुंहिंजे गिची में हथ मौत जा पइजी वेंदा मुंहिंजे सोणे हैदर इकरार फरमायो इहो मौत तोखे पकड़े उन कारी कोठड़ी में विझंदो जेका अमलनि खां सवा ॿी का बि चीज़ उते कम तोखे न ईंदी उन कारी क़ब्र वारी कोठड़ी में वल क़ब्र संदूकुल अमल क़ब्र उहा संदूक आहे जिते अमलनि जो पुछाणो आहे अल्लाह अल्लाह मौला अली जा मुरीद सॾाइण वारा कॾहिं त तूं बि गौर वेही कर त तोखे बिन कारी कोठड़ी क़ब्र में हलणो आहे अबू गॾु न हूंदी अम्मा गॾु न हूंदई मिट माइट गॾु न हूंदई यार दोस्त गॾु न हूंदई हथे ख़ाली क़ब्र जे मिटीअ जो महिमान हली बणजंदे ओ भजी भोरा थियूं पाए माल सजण हली क़ब्रुनि जो ॾिसो हाल सजण भजी भोरा थियूं पाए माल सजण हली क़ब्रुनि जो जन जी जवानी ॾिसी अकुलो शुभ जो तन जो मड़ त मुक
रुलियो ओ जन जे स्वामी ॾिसी अकुलो शुभलियो तन जो मड़ो चमका मन मंझे रुलियो ओ यो भाव अजल जो यार घुलियो के अज विया के वरी काल सजण हली कब्रुन जो ॾिसो हाल सजण भजी बोरा थियूं पैमाल सजण हली कब्रुन जो ओ तुंहिंजो देस नहीं परदेस हिते करणो कफन संदो यर पवंदी वेस उते वदा ॿियूं तकरीरूं त ॿुधियूं अथई ॿिया वाइज़ बि ॿुधा अथई पर ही त वाइज़ ॿुध कुझु अख पट कुझु कन खोले फ़क़ीर जी ॻाल्हि त सम्झ ये निंड वारी पटी अखियुनि त लाइ ज़ोर सां ॿुध त फ़क़ीर छा थो चवे वदा ओ मिठा ॿियूं त सभई ॻाल्हियूं ॿुधई अबे जी ॻाल्हि ॿुधई अम्मा जी ॻाल्हि ॿुधई भाइरनि जी यारनि जी वोटरनि जी सभिनी जूं ॻाल्हियूं ॿुधई पर हीअ बि त ॻाल्हि ॿुध तुंहिंजो देस नाहे परदेस हिते करणो कफन संदो यर पवंदी वेस उते ओ उहे खान बलोच रईस किथे सॼूं हलियो वेंदे मॼूं माल सजण हली कब्रुन जो ॾिसो हाल सजण भजी बोरा थियूं पैमाल सजण हली कब्रुन जो चवल अल्लाह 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 हज़रत मौला अली शेर खुदा हैदर करार जो बैत साईं फरमाइनि था दीवाने अली जे अंदर मुझे सुने हैदर करार जो फरमाना यगूसुल बहर मन तलबल आली वमन तलबल उला सहर लयाली वाह वाह सोना अली वाह ॻाल्हि सम्झो था यगूसुल बहर मन तलबल आली वमन तलबल उला सहर लयाली हज़रत हैदर करार था फरमाइनि त जेको जेको हीरा मोती हथ करणु चाहींदो आहे उनखे समुंडनि में गोता खाइणा पवंदा आहिनि ऐं जेको रब खे राज़ी करणु चाहे थो पंहिंजो करणु चाहे तो उनखे रातियूं जागणो पवंदो नेणनि जी निंड फिटाइणी पवंदी वमन तलबल उला सहर लयाली जेको आला मकाम चाहे
चाहे तो रब के रिझाइण चाहे तो पुनल के परचाइण चाहे तो उन्हें के रात जे वक्त में नेणन जी निंड फिटाए पंहिंजे मुसले के आबाद करणो पवंदो। उथी रात असुर तू बडाए अदा या निंड नेणने जी फिटा अदा उथी रात असुर। ओ बेद बख्शिश जा के बाब खुलिया जेके जाग्या थे तन के डाज मिलिया। ओ तो न तलब कई व्याय नाम हलिया सुते सजण विया दाकल कान पई उथी रात असुर। जे रब के राजी करण चाहिए तो पोइ तोखे रातियूं जागणियूं पवंदियूं, अल्लाह जी बंदगी करणी पवंदी, सिर रब जे हुजूर में झुकाइणो पवंदो। पोइ तोखे निमाज़ 5 वक्त पढ़णी पवंदी, पोइ तोखे गुनाहनि खां बेहयायुनि खां बचणो पवंदो। जे रब खे राज़ी करणु चाहीं तो त अबे अमड़ जी ख़िदमत करणी पवंदई। साईं फरमाईंदा रज़ा रब फी रिज़ल वालिद व सख़त रब फी सख़तिल वालिद। अल्लाह जो रज़ामंदो पीउ खे राज़ी करण में आ, अल्लाह जो दमर पीउ जे नाराज़गी में आ। घणा दोस्त आहिनि पीउ मां ते अख नथी ॿुॾे, अबे अम्मा खे वेहण जे लाइ तयार बीठा आहिनि। जे वातनि जा किरह कढी पाले निपाए जवान कयो, अॼु अम्मा नथी वणे, अॼु उन अबे खे मुंहं साम्हूं थी वरंदियूं सोचे पियो। क़ुरान तो फरमाए तो उफ़िन वला तनहरहुमा, पंहिंजे अबे अमड़ खे उफ़ बि न चओ, अल्लाह खे इहा ॻाल्हि बि क़बूल न आहे। वदा जे तो पंहिंजे अबे अम्मा जी दिल राज़ी कई त तो ते रब भी राज़ी, मदीने वारो भी। मुझे सोने मदीने वारे ताजदार फरमायो त अबे अम्मा जे चेहरे के ॾिसी त हज कबूल थियल जो सवाब मिली वञे। हज़रत मौला अली शेरे खुदा अर्ज़ कयो सही, पोइ जे अबो घर में वेठो हुजे 100 भेरा ॾिसे पाण सुनो अल्लाह अकबर अतियब, अल्लाह पाक ज़ात आ, रब ज़ोर वॾे शान वारो आ। जे 100 भेरा ॾिसंदे 100 अचनि 100 उम्रनि जो सवाब रब अता करे छॾींदो आहे। वदा कुरान तो फरमाए त उन्हनि अबे अमड़ जे लाइ रहम जूं खंभड़ाटियूं खोलियो। जीअं उन्हनि नंढपण में तव्हांखे रहम ऐं बाझ सां पालियो हो न, हाणे पोइड़ा थी विया आहिनि, तव्हां उन्हनि जे लाइ शफ़क़त ऐं बाझ जा ईअं पंहिंजा हथ खोलियो, उन्हनि जी ख़िदमत चाकरी कयो त अल्लाह तव्हां ते राज़ी थी वञे। अल्लाह अल्लाह हज़रत मूसा कलीमुल्लाह रब जो पाक पैगंबर आहे, तेसी मानी न खाईंदो आहे। कुराड़ी माउ अथसि पहिरीं, उन अम्मा खे मानी खाराए पोइ पाण मानी थो खाए। तेसी पाण पाणी नथो पीए जेसी अम्मा के नथो प्यारे, तेसी पाण निंड नथो करे जेसी अमड़ जी जल के आराम नथो कराए। अमड़ गुज़ारे वियसि त जिब्रील लही आयो, ओ मूसा, ओ मुंहिंजा प्यारा पैगंबर मूसा कलीमुल्लाह, हाणे संभाले कदम खणजांइ, संभाले विक खणजांइ, तुंहिंजे मथां हिकिड़ो रहमत जो छप्पर हो सो जो लही पियो अथई। अमड़ गुज़ारे वई, रब जे रहमत जो हिकिड़ो छप्पर तो हो सो जो लही पियो अथई। ओ मूसा हाणे सोचे संभाले कदम खणजांइ। कंहिंखे पियो पैगाम रब जो मिले, अल्लाह जे नबीअ खे मूसा कलीमुल्लाह। और तो अबे अम्मा जी केतिरी इज़त कई आहे। सरकार फरमाइनि था क़यामत जे निशानियुनि मां इहा बि निशानी अथव जो माण्हू पंहिंजे ज़ालुनि जो चयो मञंदा, अमड़ खे घटि वधि ॻाल्हाईंदा, पुटनि जी फर्मा बरदारी कंदा, पीउ जे ॻाल्हि खे अहमियत न ॾींदा। हिकिड़ी पीउ सलाह ॾियसि, ॿी पुटु सलाह ॾियसि, त पीउ जी ॻाल्हि खे अहमियत न ॾींदो, पुट जी ॻाल्हि ते अमल कंदो। वदा मुझे सोने सरदार फरमायो क़िबलतुहुम निसाउहुम, जॾहिं क़यामत करीब थींदी त माण्हुनि जा काबा क़िबला ज़ालूं बणिजी वेंदियूं। जे क़िबले जे चौधारी माण्हू तवाफ़ कंदो आहे न, त माण्हू ज़ालुनि जे चौधारी पिया फिरंदा, जीअं ज़ाल चवंदी तीअं कंदा। अबे अम्मा जी इज़त
करण छॾे ॾींदा। अब आहे इहो जो हाल? हा चो सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह, सल्लल्लाहु अलैहि या अल्लाह अल्लाह। हिकिड़ी औरत आहे, हिकिड़ो पुट थियुसि, मुड़ुस मरी वियुसि। पुट खे पाली निपाई, ॿी शादी न कई, बचड़े खे पालींदी रही। जॾहिं बच्चो जवान थियो आहे, अमड़ दुआऊं थी घुरे, मुंहिंजा मौला मुंहिंजे बच्चे खे कुंवार मिलाए, मुंहिंजो बच्चो घोट बणिजे त मुराद अखियुनि सां ॾिसां। अमड़ जी दुआ घणी, शादी थी, ज़ाल वठी घर आयो। कुझु ॾींहं गुज़रिया त ससुनो जो झेड़ो शुरू थी वियो। ससुनो जो झेड़ो शुरू थी वियो ऐं ज़ाल चयुसि, वो मुंहिंजा घर वारा हाणे तेसीं घर न कंदी, मां इन कुराड़ी माउ खे घर मां कढ। चईंदा अम्मा जीजल मुंहिंजी, अम्मा खे मां काॾे कढां? चए भला जे इन खे नथो कढी त मां घर छॾी थी वञा। मां खे चई अम्मा हाणे शादी त कई अथमि पर मुंहिंजो घर त नथो थिए। अमड़ जे अखियुनि में ॻोढ़ा अची विया। चए थी मुंहिंजा बच्चा रब करे चलस तुंहिंजो घर वसंदड़ हुजे, मुंहिंजे लाइ जीअं तूं कंदे मां क़बूल कयां थी। छा कंहिंजो अमड़ जीजल खे वठी हिकिड़े झंग में फिटी करे आयो आहे। मन कखाऊं झूपड़ो वेंदा आहिनि, पर जेको अबे अमड़ जो बेफ़रमान आहे, लैलतुल क़द्र जी रात अचे, तोरे शबे बरात जी रात अचे, अबे अम्मा जे बेफ़रमान खे इन्हनि रातुनि में बि मां बि न मिलां। जेसीं अबे अम्मा खे राज़ी न कंदो न, जेसीं जीजल खे राज़ी न कंदो, जेसीं अबे जी दिलि न परचाईंदो, तेसीं ताईं अहिड़ी फलारी रात में अल्लाह हुनखे माफ़ी कोन थी। वो मुजादा जे रब खे राज़ी करण चाहीं थो त अबे अम्मा जी ख़िदमत कर। जेकॾहिं अल्लाह ताला जल शान खे राज़ी करण चाहीं थो त मुंहिंजा पहिरीं प्यारा मस्जिद खे आबाद कर, निमाज़ 5 वक़्त पढ़, मस्जिद जो पंध कज़ा न कर। अरे होटलनि जा पंध त घणा ई कयई, वॾेरे जी ओताक जा पंध बि घणा कयई, पर करीम रब जे दर जो पंध बि करे ॾिस, मस्जिद ॾे विखूं भरे ॾिस। मुंहिंजो रब करीम तुंहिंजा ॾुख ॾोजरा दर्द सूर सभु लाहे छॾींदो। या अहमद बशिरिल मशाईन फिस्सुलम इलल मसाजिद बिन्नूर ताम यौमल क़ियामह। साईं फरमाइनि था मूंखे मुंहिंजे रब फरमायो, ए मुंहिंजा सोहणा अहमद मुख़्तार सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, ओ मुंहिंजा सोहणा नबी पंहिंजे उम्मत जे उन्हनि माण्हुनि खे मुबारक ॾे जेके रात जे ऊंदाहियुनि में मस्जिद ॾे विखूं था भरे वञनि। उन्हनि खे मुबारक ॾे क़यामत जे ॾियारे इन्हनि जा चेहरा चोॾीं जे चंड वांगुरु चिमकंदड़ हूंदा। जेके मस्जिद ॾे वञनि था न, फजर जी निमाज़, सुमाणी जी निमाज़, ऊंदाहियुनि में मस्जिद पंध था कनि। रब थो फरमाए मदीने वारे खे, ओ मुंहिंजा सोहणा नबी पंहिंजे इन्हनि उम्मतुनि खे मूं रब जे तरफ़ां मुबारक ॾे त क़यामत जे ॾियारे हिननि जा मुंहं रोशन ऐं चमकदार हूंदा। कहिड़ा कहिड़ा जेके मस्जिद ॾे विखूं था भरनि। मकाननि जा पंध बि घणा कयई, वॾेरनि जे ओताकुनि जा, ऑफिसरनि जा, मुजादा स्कूलनि जा पंध बि घणा कयई, पर रब जे दर जो पंध त करे ॾिस। जेमहिल माण्हू मस्जिद ॾे ईंदो आहे, मस्जिद जे दर ते पहुचंदो आहे त रब फरमाईंदो आहे मलाइको ॾिसो मुंहिंजो घर पाक आहे, मुंहिंजो घर मस्जिद ॻाल्हायो मस्जिद पाक आहे, हे गुनाहनि जा बोझ अथसि मथां, पलीतियूं आहिनि, गुनाह गंद आहे, गिलाज़त आहे, ॿाहिरि करे रखोसि त मुंहिंजो बानो पाक थी मुंहिंजे दर ते अचे। जेमहिल निमाज़ पढ़ंदो आहे, दुआऊं घुरंदो आहे, हाणे ॿाहिरि निकिरे थो, मलाइका था कनि मौला ओ मुंहिंजा रब करीम हाणे जे इजाज़त ॾीं त इहे गुनाहनि जा बार मथां रखूंसि। रब तो फरमाए मूं करीम सखी जे दर ते आयो आहे, मूंखां माफ़ी मंगी अथई, मुंहिंजे अॻियों सिर सजदे में झुकायो अथई,
हाणे वरी कीअं मथों गुनाहनि जा बार रखांसि। ओ मलाइको तव्हीं शायदि अचो मुंहिंजे बाने खे बख़्शे छॾियो, बख़्शे छॾियो। हाँ? मस्जिद में अच त सही न, अल्लाह जे दर ते अच त सही न। वदा तो जन खे सभु कुझु सम्झो आहे, ये कुझु न थई। जन खे तो सभु कुझु सम्झो आहे, ॾढो चई त सही मुंहिंजा पुट आहिनि, धीअरूं आहिनि, बच्चा आहिनि, वॾेरो आहे, अमीर आहे, ऑफिसर आहे, फलाणो मुंहिंजो आहे, फलाणो मुंहिंजो साथी आहे। अरे इन्हनि सभिनी खे तूं आज़माए त ॾिस। ख़ुदा न ख़ास्ता केॾी महिल पेट में सूर पवे, ज़ाल खे छो त अधु त विरहाए वठई। सूर भाइण थींदी, पुट सूर विरहाए वठंदुई, भाउ सूर विरहाए वठंदुई, वॾेरो सूर भाई थींदुई, केर बि सूर भाई कोन थींदो। भिट धणी बादशाह पुकारियो, मारू मिट मली रजा सभई पर क्या सूं, मारू मिट मली रजा सभई पर क्या सूं, सौखे भाई सबको पर औखे तू ही तू। मौला मथा मूं हथ न लाहिज बाज जो। अल्लाह अस्तगफिरुल्लाह, अल्लाह अस्तगफिरुल्लाह, दाइम अस्तगफिरुल्लाह, अल्लाह अस्तगफिरुल्लाह, दाइम अस्तगफिरुल्लाह। अंधड़ो आहे ॿिन्ही अखियुनि खां मज़ूर आहे, सुम्हणी जी बांग ॿुधई। छा हाय हाय हाय, हय्या अल सलात, अचो निमाज़ ते। कंहिंजो सॾा जी पोयां ॿुधायो, कंहिंजो सॾा? सलात, अचो निमाज़ ते। मौला छो अचूं, कहिड़ो फ़ाइदो मिलंदो? वरी परियों आवाज़ तो अचे, हय्या अलल फलाह, अचो छो पुकारे जे लाइ। दुनिया अंधड़ो माण्हू, मींहुं वसे पियो, मौसम सियारे जी हुजे, तेज़ तूफ़ान घुले पियो, पर ओॾी महिल लठड़ी हथ में खणी मस्जिद ॾे हलियो आहे। ज़ाल चयुसि, मियां हींअर को तुंहिंजो वञण जो टाइम आहे मस्जिद ॾे? हूअं सदाईं पढ़ंदो आहीं। हींअर मींहुं वसे थो पियो, त्रिकण आहे, रस्ते में गप चिका, बारिश आहे, तेज़ तूफ़ानी हवा घुले थी पई, हींअर खणी घर में पढ़ निमाज़, हींअर घर में पढ़। ज़ाल खे तो चवे थो, घर वारी सुखनि में त सदाईं रब जे दर ते वेंदो आहियां, पर अॼु ॾुख वारी रात आहे, अॼु कीअं घर में वेही रहां। सॾ सुणी पिरीअ जा वाके जे नवरनि, गुजारे खे कन कूड़ी दावा दोस्त सी। ओ घर वारी, ओ ज़ाल, मां कॾहिं बि मुड़ंदुसि कोन, मूंखे छॾ त निमाज़ मस्जिद में वञी पढ़। लठड़ी हथ में कई, हलंदो हलंदो सही, वाट ते ओचितो, ईअं हवा जो तेज़ झूटो आयो, पेर वठी तिरकियुसि, वञी किरियो, किरियो, टंग भॼी पियसि। हिकिड़ो पोड़ो माण्हू टंग भॼी पियसि, सूर ईज़ा थियुसि। दिलि खां पुछी, दिलि छा थी चवी? पोइ हिते मोटी हलजे या मस्जिद ॾे? त दिलि मां आवाज़ आयो त आशिक ज़हर पिया वियो ॾिसी वेसन घणो करे, ऐं कातिल जा हमेशह हिराक, तोड़े चिकन चाक तब आह नसल आमसी। दिलि चयो त न, मोटणो न आहे, जहिड़े तहिड़े हाल वरी बि मस्जिद ॾे हलणो। रेड़ियूं ॾींदो, गिसकंदो, रेड़ियूं पाईंदो, मस्जिद में पहुतो आहे, सोमाणी निमाज़ जमात सां पढ़ी, निमाज़ पढ़ी हर को माण्हू पंहिंजे घर हलियो वियो, पर हे अकेलो मस्जिद में रहिजी वियो। ऐं जेॾीमहिल राति ठरी ऐं सूर पोड़ो माण्हू हीणो हट ऐं अची ईज़ा थियुसि, निंड न अचेसि, अखि न लॻेसि, सूर जे करे हाणे मुंहुं कयईं मदीने पाक ॾे। मुंहिंजे सुहिणे हबीब मदीने वारे मीर खे सॾड़ा करण लॻो आहे,
जो हदीस पाक में अचे तो जड़े उम्मती के पैर में कंडो लगंदो आ मदीने वाले मीर के रोज़ पाक में खबर पइजी वेंदी आ ही वडी तो सड़ो करे मदीने जा मुरसल सुनो सदही सारा सुनो सदही सारा साए गुंबद वारा मदीने जा मुरसल सुनो सदही सारा सरड़ा कंदे रोंदे रोंदे मदीने वाले मीर के पुकारींदे अल्लाह के सरड़ा कंदे कंदे ओ जिनमल पोयो भांगो रात जो थियो अख लगी वसे अञा अख लगी आ ख्वाब में छा थो ॾिसे त मदीने वारो मीर अची वियो मुझे दर पे फिर बुलाना मदनी मदीने वाले मदनी मदीने वाले तू भी तो सॾु कर न वदा ओ सीता रोड वारा केॾी महिल तू भी तो सॾड़ा करे ॾिस न मुझे दर पे फिर बुलाना मदनी मदीने वाले मदनी मदीने वाले मदनी मदीने मुझे सब सता रहे मेरा दिल दुखा रहे मुझे सब सता रहे मेरा दिल दुखा रहे कहीं तुम न रूठ जाना मदनी मदीने वाले मदनी मदीने वाले मैं अगर हूँ कमीना तेरा हूँ शहे मदीना मैं अगर हूँ कमीना तेरा हूँ शहे मदीना मुझे सीने से लगा मदनी मदीने वाले मदनी मदीने वाले मेरे सब अजीज छूटे सब यार भी तो रूठे मेरे सब अजीज छूटे मेरे सब अजीज छूटे सब यार भी तो रूठे कहीं तुम न रूठ जाना कहीं मदनी मदीने वाले मदनी मदीने वाले मैं इश्क भी पिलाना मदनी मदीने वाले मदनी मदीने वाले अल्लाह अल्लाह मुझा दोस्तों ये सड़ड़ा कंदे सुतो आया अख लगी आ त मदीने वारे जो दीदार नसीब मुझे आका जो दीदार नसीब थियो आ साईं दा फरमाइनि सदा छो तू एतिरो परेशान आ ओ उम्मती तू एतिरो छो दिलगीर आ अर्ज़ करे तो या रसूल अल्लाह अखियुनि खां अंधो हुयुसि अॼु से टंग भॼी पई त वरी ज़ाल बि मेहणा ॾींदमि ज़ाल बि ताना हणंदी त अंधा चलियो मां न वञ मस्जिद हाणे टंग भॼाया मुझा सोना मूं तो मेहणा माफ़ करायो सरकार फरमाइनि था घबराए न तुंहिंजा दुख लाहिण जे लाइ असीं पहुची विया आहियूं महबूबन हुनजे हो भॻल टंग ते हथ रखियो आहे ख़्वाब में ॾिसे त टंग सही सलामत वरी सरकार हुनजे हीअं अखियुनि ते हथ फेराया आहिनि त अखियूं रोशन थियसि साईं था फरमाइनि त ओरे आ तोखे ठाकुर पायां जो तो हेड़े ॾुखे रात में बि मस्जिद जो पंधु न छॾियो आहे महबूबन भाकुर पातो आहे सीने सां लातो आहे हे ज़ाहिरी अखियूं त खुली वियूं पर अंदर वारियूं अखियूं बि खुली वियसि अख जो खुलिये त सॼी मस्जिद ईअं मुश्क ऐं अंबर सां वासी पई आहे ख़ुशबू लॻी पई
सुभान अल्लाह, टंग बि सही सलामत, अखियूं बि रोशन, पर हीअं जो निहारे त अर्श जा कुंगरा बि नज़र पिया अचनि, ज़ाहिरी बातिनी अखियूं खुली वियूं। पोइ मस्जिद जे पंध मूं फ़ाइदो मिलियो या न? हा हा, तोखे सही वांद काई कोन्हे, तोखे वांद काई कोन्हे। जोड़े खां रोंबे खां वरी सही रोंबो पूरो कंदे त भई चवंदे हाणे धार कयां, वरी लांबारो कयां, वरी गाहु कयां, वांद काई कोन्हे सही। वदा वो मिठा निमाज़ जे लाइ वक़्तु कट, ॿियूं मशगूलियूं छॾ, अवल अल्लाह जे दर ते हाज़िरी कर। निमाज़ 5 वक़्त पढ़ ऐं जमात सां निमाज़ पढ़। अल्लाह ताला जल शान जे दर ते 5 वक़्त हाज़िरी ॾे। ख़ुदा जो कसम, तुंहिंजा कर्ज़, दर्द, परेशानियूं सभु रब लाहे। निमाज़ काइम कयो ए मोमिन, निमाज़ मौला जो फर्ज़ आ। निमाज़ रहमत, निमाज़ बरकत, निमाज़ लाहींदी कर्ज़ आहे। निमाज़ काइम कयो ए मोमिन, निमाज़ मौला जो फर्ज़ आहे। निमाज़ काइम। हा, हे वरी छा चवंदी? सही, मां त साल थिया निमाज़ पढ़ंदो वञा थी, मूंखे त कर्ज़ लथो ई कोन्हे। निमाज़ बि तुंहिंजी अहिड़ी हूंदी। हा, चओ चई त बाबा इहो पंहिंजो 40 ॾींहं निमाज़ पढ़ त तोखे ढकी ॾींदुसि। हिन से अचे निमाज़ शुरू कई, 40 ॾींहं पूरा थिया, हाणे ढकी ॾे, मूं 40 ॾींहं निमाज़ पढ़ी आहे। जी ढकी का ॾींदो साईं, मूं चयो त माना 40 ॾींहं पढ़े त हिनखे हेर निमाज़ी पइजी तो ते फर्ज़ आहे तो पढ़ी, ढकी छा जी ॾे? चई हल, मूं वरी को वुज़ू सां पढ़ी हुई छा? जहिड़ा जमायती वरी तहिड़ा इमाम बि ख़ुदा ख़ुशि करे न। भाई उमिरे ते वेंदा आहिनि, अॻे ॿुधाईअ मां ॻाल्हि आहे उमिरे वारे जी। उमिरे ते विया सो उते उमिरे जी वीज़ा हूंदी आहे, महीनो या 15 ॾींहं, वरी उते रही पवनि त हज करे पोइ ईंदासीं, के वरी कमाइण जे लाइ रही पवनि। पर हाणे वीज़ा पूरी थी त उते चोर आहे, केॾी महिल पुलिस पकिड़े त सफ़र कराए छॾींदी। पासे में वरी मस्जिद हुई नंढी, सो उते निमाज़ दरवेश पढ़ंदा हुया। पुलिस खे का ख़बर पई त हिन बिल्डिंग में उमिरे वारा रहनि, गाॾी जी सॼी पुलिस जी भरिजी आई। हे बोॾी महिल को निमाज़ जो टाइम हुजे, हे बचे निमाज़ में बीठा। पेश इमाम जेको निमाज़ पियो पढ़ाए उहो बि उमिरे वारो हुजे ऐं जमायती बि उमिरे वारो। हाणे उहो पढ़ाए निमाज़ पियो हीअं ॾिसे पियो 3 ॾींहं, वर्दी जो ॾिठई त भला पुलिस अची वई। समझो था? समझी, पकड़ वारी पुलिस अची वई। हीअं अल्लाह अकबर जी निमाज़ को पढ़ी पे अलहम्द पढ़ी, अलहम्द खां पोइ सूरत पढ़बी आहे। हाणे सूरत न पियो पढ़े, चए पियो बाबा ॻाल्हि ॿुधी अथव, पकड़ वारी पुलिस अची वई अथव, बेड़ा भॼ रहियो त भॼो। पहिरें सजदे में तव्हां भॼो, ॿिए में मां भॼी वेंदुसि। ईअं चई अल्लाह अकबर। हाणे अरब पिया सोचनि त भेण ही क़ुरान कहिड़ो पाकिस्तानियुनि जो, हे भेण पाकिस्तानियुनि क़ुरान किथां आंदो? सॼी ज़िंदगी असांजो क़ुरान असांजी अरबी में, ही छा थो पढ़े? ख़ैर रुकू कयूं, वरी साईं सजदे में विया। पहिरें सजदे में विया त सजदे में वरी उथबो आहे न, 2 सजदनि जे विच में वेहबो आहे। हीअं जो सिधा अचनि त ॾिसे उहो पुलिस वारा रुॻो बीठा आहिनि सिर्फ़ में, बाक़ी जमायत कुल गाए। हाणे उहो सिपाही बि आहे लोणा पिणाई, जमायत काॾे हलिया। वरी थी विया ॿिए सजदे में अल्लाह अकबर करे, सजदे में जो विया त यको गुम पेशमाम यको सजदे में पियो। मुंहिंजो को जमादार हुजे, उन थोरो ईअं गाटड़ो मथे कयो, ॾिसां भेड़ा इमाम आहे या वियो प्यालो पी। हीअ गाटो जो मथे कई त ॾिसी भेड़ा मुसलो खाली, पोइ दरी हुई मुंहुं पइजी वियो।
हाणे इहा आहे असांजे सिंधियुनि जी निमाज़। पोइ चइजे निमाज़ पढ़ा त मुंहिंजो कर्ज़ त कोन लथो आहे। निमाज़ दिल जे हुज़ूर सां पढ़, हिकिड़ो सजदो दिल जे हुज़ूर वारो करी ऐं रब वटि क़बूल पइजी वञे, सॼी ज़िंदगी जा गुनाह बख़्शजी वञनि, सारी ज़िंदगी जा ॾुख ॾोझरा रब लाहे छॾई। हिकिड़ी निमाज़ सिद्क़ ऐं इख़लास वारी पढ़, ख़ुदा जो कसम तुंहिंजी सारी ज़िंदगी जा ॾुख अल्लाह ताला मेटे छॾे। वाह, हे कहिड़ो महीनो आहे? रजब जो महीनो ऐं महबूबनि जे मेराज। हुज़ूर मेराज ते विया कोन विया? तव्हां ज़बान हिते अथव या घर छॾे आया आहियो? हिते अथव न ज़बान। हुज़ूर मेराज ते विया, अल्लाह ताला जल शानू खे जो वञी दीदार कयूं। मकाम काब कौसैन ते वञी ऐं अदना जी मंज़िल ते वञी अल्लाह ताला जल शानू सां मुलाक़ात कयूं। पोइ रब फरमाइनि त मुंहिंजा महबूब, पोइ मुंहिंजा प्यारा महबूब, मां तोखे तोहफ़ो थो ॾियां पंहिंजी उम्मत जे लाइ खई वञ। अल्लाह तोहफ़ो ॾिनो ऐं मदीने वारो मीर खणी आयो। कहिड़ो? 5 वक़्त निमाज़। छा अल्लाह जो तोहफ़ो नथो वणेव? ॻाल्हायो। अल्लाह तोहफ़ो मोकिलियो तव्हां ॾे, खणी आयो मदीने वारो मीर। ॾिसो न, तव्हां मूंसां मोहबत रखो था, हाणे मां जेकॾहिं न तव्हांखे चवां त ही चादर मां तोखे तोहफ़े में, ॾाढा ख़ुशि थींदो, यार साईं मूंखे चादर थो ॾिए, ख़ुशि थींदो न। भला जे कंहिंखे मां चादर ॾियां, उहो मुंहिंजी चादर वठी ईअं उछलाए छॾे, न सही तुंहिंजी चादर नथी खपे मूंखे, ॿुधा मूंखे ॾुख थींदो की न? ॾुख थींदो या न? यार मां हिनखे पंहिंजो सम्झी तोहफ़ो ॾिनोमांसि, सो बि हिन जे पंहिंजे फ़ाइदे जे लाइ चादर हिनखे कमु ॾींदी, सर्दी में गर्मी में वेड़ींदो कंदो, हिन जे पंहिंजे फ़ाइदे जे लाइ हिनखे तोहफ़ो थो ॾियां ऐं मूंखे उछलाए ॾिनो अथई। ॾुख लॻंदो की न कोन लॻंदो? हाणे अल्लाह तोहफ़ो मोकिलियो तो ॾे ऐं खणी आयो मदीने वारो साईं, तूं चई त मूंखे निमाज़ कोन खपे। रब राज़ी थींदुई? मदीने वारो इहे राज़ी थींदो? महबूब खे राज़ी करणो आहे त पोइ चओ त महबूब जो तोहफ़ो मूंखे अखियुनि ते, मूंखे सीने सां लाए, निमाज़ 5 वक़्त पढ़ त रब बि राज़ी त मदीने वारो मीर बि राज़ी। बाक़ी उहे ॾुखियूं पर निमाज़ूं दिलि में हमरा हिकिड़ी सिजल ते जी या सोमाणी ऐं फजर, इहे सोमाणी जे ॾींहं जो कमकार थको मांदो ईंदो, हाणे घर वारी वरी ज़ोरड़ा वोरड़ा ॾींदसि त बसि ईअं गश्त मुराद। ऐं फजर वारी वरी से पियो हूंदी खोंगरा पियो हूंदी, पहाड़ सिज ताईं सुतो पियो, राति जो ॾिसे 2 बजे ताईं टीवी ऐं डिश, पोइ वरी सुबुह जो 10 बजे ताईं हमरा ऊंधो सुठो। मुंहिंजा मिठा सरकार फरमाइनि था त जेको 2 निमाज़ूं पढ़े उनजे लाइ जन्नत वाजिब थी। साहबनि चयोसीं उहे 2 कहिड़ियूं निमाज़ूं? पाण फरमायूं त हिकिड़ी फजर जी, ॿी सुमाणी जी। ये 2 निमाज़ूं पढ़े थो न, अल्लाह ताला उनजे लाइ जन्नत लिखी वाजिब करे छॾे। ऐं साईं फरमाइनि था मुनाफ़िक माण्हू खे इहे 2 निमाज़ूं ॾाढियूं ॾुखियूं लॻनि। कंहिंखे मुनाफ़िक, पर जिन जे माण्हू सुबुह जो सवेल उथे थो, वुज़ू करे मस्जिद में अचे थो, फ्रेश थी वेंदो, ज़हन ताज़ो थी वेंदो, रूह खे राहत मिली वेंदी, सॼो ॾींहुं अमुन ऐं सुकून सां फरहत ऐं राहत में गुज़रंदो। पहिरीं बादशाह हकीकी जे दर जी हाज़िरी भरी, अल्लाह जी दुआ जा हथड़ा खयईं, ख़ुदा ताला जल शान को सॾड़ा करे निकितो, हाणे बेड़ा ई पार। ॿाहिरां जा माण्हू ॾिसंदो आहे मूंखे अजब लॻंदो आहे, ॿाहिरि निकिरंदा गोरारू माण्हू, बिस्मिल्लाह, अलाह तो आहर, अलाह तुंहिंजो आसरो। अच्छा ॾिस कहिड़ा सुठा लफ़्ज़ था ॻाल्हाए, मुंहिंजा मौला तोखे भारत अथई, कल्ह बि रोज़ी तो खाराई, अॼु बि तूं खाराईंदे।
मां चवां इन असांखे इहे भला आहे जेके अलाह जो आसरो खणी निकिरनि था पिया। हे कमाईंदुसि न त किथां खाईंदुसि। मुंहिंजा दा अल्लाह ताला जल शान जे दर ते आ, नमाज पढ़, तुंहिंजे कणनि खे रब ख़रार बणाए छॾींदो। रिस्क में रोज़ी में बरकत पइजी वेंदी, तंगियूं लही वेंदियूं, तंगदस्तियूं लही वेंदियूं, मुश्किलातूं माफ़ थी वेंदियूं। अल्लाह जे दर ते ईंदे न रब तोड़ो राज़ी थी वेंदो त पोइ बाक़ी मुश्किल रहंदी के। मलहुल मौला फलहुल कुल, जंहिंजो रब जी, जंहिंजो रब ते जो सभु। समझो था न? 5 वक्त नमाज पढ़ो, शरीयत जी ताबेदारी कयो, ऐं वॾी ॻाल्हि इहा त हलाल खाओ। छा? हलाल खाओ। ये न था पर कुकुड़ घर में गिड़ी आयो सीर अरे गिड़ी आयो रज़ा सां अलाह हाँ दोसी मां को तो बैठण त कोन वियो, मूं चोरी त कोन कई, पाण आयो मुंहिंजे घर में। माना को ओड़े पाड़े जो को छेलो अचे थो हुनखे बि लत ॾेई कोई वदा। मुंहिंजे महबूब फरमायो त जेको जिस्म हराम जी कमाई ते पलियो इन जी जाइ जहन्नम। हराम जे माण्हू खाए थो न, जेको खाए थो उन में जेके ग़िज़ा जा जुज़ा आहिनि उहे असांजे जिस्म जो हिसो बणजनि था। मदीने वारे साईं फरमायो त जेको जिस्म हराम जी कमाई ते पलियो आहे इन जी जाइ जहन्नम आहे। हलाल खाओ, हलाल जी उहा सादी सुठी जाइ ज्वारी रोटी उहा बि भली, हराम जे कुकड़नि ॿोड़नि पुलाहनि खां पोइ वरी उगासणा पवनि। सम्झो था? वॾेरे खे बि कोन्हे फिकुर त मां ग़रीबनि जो हक़ थो खावां। ऑफिसर कोन थो सोचे त मां मिसकीननि सां ज़ुल्म थो कयां। सिपाही ऐं सूबेदार बि कोन थो सोचे त मां मिसकीननि जो रत थो चूसियां। हा वदा ओ मुंहिंजा भाउ, ओ पुलिसवारा, ओ सिपाही, ख़ुदा खां ॾिज, अलाह जी हुज़ूरी में पेश थियणो। हलाल खा, हलाल जी रोज़ी खा, उन थोरे में अल्लाह ताला तोखे बरकत विझी ॾींदो। ज़हन खे सुकून मिलंदो, ज़हन खे सुकून मिलंदो, औलाद तुंहिंजो फर्मा बरदार थींदो, रिज़्क़ में बरकत पवंदी। टियों ॾींहुं मूंखे हिकिड़ो सूबेदार वठी वियो, असां सां मोहबत रखंदो आहे। मोरे में जेको जेल आहे न उन जेल जो इंचार्ज मूंखे चई दुआ लिखो। मां वेंदो न आहियां कंहिं ऑफिसर या हिन वटि, पर हुनजी मोहबत हुई काफ़ी महीननि खां वठी। जेको मूंखे चई मां वियुसि त मुंहिंजी दिलि ख़ुशि थी वई। ख़ुदा जो कसम उन सूबेदार जे किरदार खे ॾिसी मुंहिंजी दिलि ख़ुशि थी। सूबेदार बादशाह ॾाढ़ी अथसि ऐं जेकी बि उनजे अंडर में अमलो जेको बि उनजा सिपाही आहिनि उन्हनि सभिनी खे निमाज़ ऐं तहज्जुद निमाज़ पढ़ाई। वरी वठी वियो मूंखे जेल जे बारी चई हे ॾिसो जेली जेके आहिनि सभु जेकी बि जेली हुयासीं ला इलाहा इल्लल्लाह जो अल्लाह अल्लाह जो ज़िक्र तूं ई लॻी। चई हे सभु जेली जेके आहिनि सभु 5 वक़्त निमाज़ तहज्जुद जी निमाज़ पढ़नि था। ऐं पोइ वरी मूंखे चई को मूंखे हाफ़िज़ ॾियो त हिननि खे क़ुर शरीफ़ पढ़ाए। पोइ वरी हुनखे हाफ़िज़ ॾिनोसीं। हाणे उहो रोज़ानो उते हाफ़िज़ हुनखे क़ुर शरीफ़ जेलियुनि खे पढ़ाइण ॾींदो। इहे सभु जेली निमाज़ी थी विया आहिनि, तहज्जुद पढ़नि था पिया ऐं वाइदो कयो अथनि त हाणे जेल मां निकितासीं त इनशा अल्लाह ताला असां नेक ऐं सालिह बणिजी निकिरंदा। ॾिसो न हिकिड़ो जेकॾहिं ऑफिसर सुठो सुठे इख़लाक़ ऐं किरदार वारो थिए थो त उनजे पूरे अमले ते केॾो सुठो असर ख़ुशगवार माहौल बणिजी वञे थो। मूं पुछियो मां मुंहिंजो ॻाल्हि त ॿुध सूबेदार साहब हे चवनि था त रिश्वत नथा खाऊं असांजी पूरी नथी पवे, तूं ॾे ख़बर। चईसीं मां जॾहिं खां तव्हांजी सोबत में आयो आहियां मां कसम थो खणां त मां रिश्वत जो टको न वरितो, पर हिननि पंहिंजो सिपाहियुनि खे मूं कसम खणाए छॾियो आहे मुलाक़ात ते जेलियुनि खां कुझु बि न वठंदा आहिनि जेलियुनि जी मुलाक़ात ते। चई त मूं सभिनी खां इहो कसम खणाए छॾियो आहे। चई मां तव्हांखे हक़ीक़त थो ॿुधायां त जॾहिं इहो वठंदासीं एॾो ओॾो त वरी ख़र्च बि ओॾा वॾा, केॾीमहिल ज़ाल बीमार, केॾीमहिल पुट बीमार, केॾीमहिल हीअ केस, केॾीमहिल उहा ॻाल्हि। पर जी हाणे जॾहिं वठणु छॾे ॾिनो त पघार मिले थी, खायूं पीयूं, ख़ुशि वेठो आहियां, का गणती को फिकुर हथ में ई कोन्हे। मां चयो ॾिस हलाल जी बरकत।
दोस्तों जे दुकानदार आयो तो दुकानदारी में ईमानदारी दयानतदारी मिलावट न करे। मन गश फलैस मिन्ना, मुझे आका फरमाया जेको मिलावट तो करे नी असा मां ना है। खीर में पानी सीता में तो कोन हूंदो। हाँ साईं चौरी खणी निकतो घर में जा, घर में चौरी खई त चौरी सजी में खीर हुयो 5 किलो, घर मां निकतो तब 5 किलो। वरी सही मुंहिंजा वाट ते वाटर कोर्स हुयो, वाटर कोर्स जे हेॾो बि 5 किलो, वाटर कोर्स टपी परते थियो त खीर 10 किलो। ऐसी वाटर जी करामत। हाँ वदा वो मुझा प्री प्यारा मिलावट न कर, खोट न कर, बेईमानी न कर। बाकी वापारन के कसमन करण जी त का अम्मा जी सुती प्यारे कूड़ा कूड़। अब समझो था न। हाँ वरी वोटन सां वारनि सां गॾु जेके निकिरनि था वरक ते निकिरनि अदा वॾेरे साहिब जी पार ते वोट